अब बात बलरामपुर के, त बलरामपुर के ग्राम पंचायत आरागही के जंगल मन म आजकल अंधाधुंध पेड़ के कटाई चलत हे। मजा के बात ए हे कि कटाई ला कोनो आने मन नहीं, बल्कि कोसा विभाग के कर्मचारी मन ही करे हे। मामला सामने आए ले वन विभाग म हड़कंप मच गए हे। देखव बलरामपुर ले हमर डिजिटल रिपोर्टर अरुण सोनी के ये रिपोर्ट। साल के जंगल म दिखत ये ठूंठ अउ वन विभाग के ऑफिस के आगू पड़े ये लकड़ी अपन आंसू खुद रोवत हे। मजे के बात ये हे कि एकर रखवार मन मजदूर लगा के एला खुदे कटवाए हे। दरअसल कुछ साल पहिली वन विभाग के टीम ह अपन कुछ हिस्सा ला कोसा विभाग ला दे दे रहिस, फेर रखवार मन खुदे ए पेड़ मन ला काट डारिन। कतको लकड़ी ला तो वन विभाग वाला मन अपन साथ ले गए, जेकर पता चलते ही वन विभाग हरकत म आइस अउ आठ ट्रक लकड़ी ला जब्त करिस। भाई, वो तो शासन का ही है, हम लोग शासन का आदमी है, हम लोग तो खुद जिम्मेदारी मैं निभाता हूँ। मामला ला बिगड़त देख कोसा विभाग के कर्मचारी मन ए अवैध कटाई के आरोप ला ग्रामीण मन के ऊपर लगा के साफ-साफ बचे के कोशिश करे लगिस। ये भैया, वो ग्रामीण लोग कटा है, हम ही लोग का नहीं कटवाया हो ना, हम लोग किसी को बोला। आपका काम लगा हुआ था ना? वो 2 दिन बंद था भैया। काहे बंद था? वो जैसे वोट गणना जिस दिन हो रहा था उस दिन, और दूसरा दिन बादल किया था। तो ये अचानक इतना साल पौधा कैसे कट गया? एक दिन में आप बोल रहे हैं, 2 दिन, 2 दिन में छह ट्रक कट जाएगा? ये भैया, तो हम कैसे कहे, बताओ ना। सही में हम एकदम बोल रहा हूँ। चलिए, आप वहाँ जाके देख लीजिए, चाहे गाँव वाले से पूछ लीजिए, हम लोग किसी को नहीं बोला। एक डहर दुनिया भर म जहां जंगल ल बचाए के संदेश दे जात हे अउ पेड़ पौधा के संरक्षण बर आनी बानी के योजना बनाए जात हे, वहीं एकर रखवार मन एकर सबले बड़े दुश्मन बन के एकर कटाई म मशगूल हे। वन विभाग के आला अफसर मन ल ए मामला के जानकारी होए के बाद अब देखना ये हे कि आरोपी कोसा कर्मचारी मन ऊपर कौन सा दाड़ पड़त हे। बलरामपुर ले अरुण सोनी के रिपोर्ट।